जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया हो, मस्त हो। मोर आँख एकदम ज़्यादा खुजलाथे संगवारी हो, हर बार मैं दिन भर खुजलात रहत हूँ। अब मैं तैयार हो गई हूँ ऑफिस जाए बर और प्रियंस ल छोड़े चल रहे हैं। तेजू अब बेबी गे हे और मैं कहीं जाने वाला हूँ दीदी घर, और दीदी घर कुछ होने वाला है संगवारी हो। टाइम आए में आप सब मन ला मैं जरूर शेयर करहूँ आप मन से। तो अब संडे के मैं हर गे रही हूँ और तेजू कल से जात हे, कल कपड़ा नहीं लेगे रहिस हे तो शाम के वापस आ रहिस, अब आज जात हे सीधा संडे को ही। और सोमवार के भी पहुँचानी है हमारे यहाँ, प्रिंस ल माता आए रहिस हे, तो हमन तो शाम के आ जाबो संडे के, तो हमारे यहाँ भी आज चले जा बोलत रहिस हे बबेड़ा, लेकिन मैं नहीं जात हूँ। कल बेबी मन स्कूल से आही तो दोपहर में हमन प्रिंस के साथ जाबो संगवारी हो। तो हाँ, संडे के आबो। ये का होने वाला है, आप मन से जरूर शेयर करहूँ। तो आज तो नहीं है, संडे को, कल और संडे को है काम हर घर में। तो वीडियो में बने रहू संगवारी हो। तो मैं अभी जाहूँ धोबी डन तेजू ल छोड़े बर, वो सुबह नहीं गिस हे तो अभी प्रिंस ल छोड़ के ही तहन फट से मैं छोड़ के आ जाहूँ। तो दिखात हूँ, मैं जाहूँ दीदी घर थोड़ा देर के लिए, ओकर बाद आके मैं हा जाहूँ ऑफिस। तो वीडियो में बने रहू संगवारी हो। जे मन मोर चैनल में नया हो, ओमन सब्सक्राइब करो। मोर ऑफिस तो जी बहुत झन देखथे संगवारी हो, वीडियो में कोई नहीं बता रहे हो कि मैं ब्लॉग चलात हूँ, मतलब मोर चैनल है कह के, लेकिन बहुत झन जान रहे हो। मोर सर लोग जान रहे हो, नहीं बता रहे हो कभी से। कहाँ ले कहाँ पता चल जाथे ना, ये छुपाए वाले बात ही नहीं और जानना चाहिए। कोई ऑफिस के मन घलोक देखथे। तब ऑफिस के ब्लॉग भी बनाऊँ कभी कभी। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहू। एते छोड़ के ही प्रिंस ला तहान छोड़े ल जाहूँ मैं धोबे डन। अब मैं मतलब नाश्ता वास्ता कुछ नहीं करे हूँ, बस तैयार हो गए हूँ। और कल से ना एकदम ज़्यादा ठंडी है यहाँ, तो मैं स्वेटर पहन ली हूँ। गाड़ी में तो ज़्यादा ठंडा लगता है इस करके। तो चलो फिर चलथन हमन। तो संगवारी हो, धोबे डन जात हन हमन ह, एदे गाड़ी में हमन छोड़ के जस्ट वापस होबो दीदी घर के संगवारी हो। तो देखो धोबे डन के रास्ता, मजा लो। तो बुआ घर आ गए। तो संगवारी हो, हम बुआ घर आ गए हम। ये ले, दीदी घर का होने वाला है, पूरा तैयारी चलत है, देख सकत हो। स्कूल में ओकर पापा है। हाँ। अभी लोग बता रहे हैं, छोड़ दे, जगह में। हाँ। ए, हम बुआ घर आ गए हैं। पूरी तैयारी हो गई है ना मम्मी? कहाँ रोज के गोड़ धोत रहे? हाँ, रोज गोड़ धोत रही मम्मी, हाँ। चल जावन। वाह, अब भी उड़ा दो तुम। कैसे करेगा? पकड़, हिला था बहुत ज्यादा। हाथ दे, पूरा चिन्ह, चिन्ह। कतिक जाना है? बुआ आ गए हैं। ये सब तैयारी चलत हे। आधे गुड्डी लिपत हे। जकड़ी आही। तो चलो अब निकलबोन घर। काली आबोन हमन हर शाम के। मैं ऑफिस आ चुकी हूँ। देख सकते सर अभी नहीं आए हैं। अब मैं आ गया ऑफिस। तो अब चलो फिर वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं अपन काम करती हूँ। तो वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो मैं अपन काम करती हूँ, वीडियो में बने रहो। Hello, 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 hello. Hello, hello. फोन अब इसमें गिरा भी था, तो उसमें दिन निकल जाता है। एके झन हो जाथस न दनगढ़ में। उहाँ नेट के भी हे का? अच्छा। तो संगवारी हो, मैं ह प्रिंस के स्कूल आ गे हूँ। प्रिंस ल लाए बर, ये देख सकते हो, गौतम पब्लिक स्कूल। अभी छुट्टी नहीं हो हे, बेल बजने वाला हे। तो चलो, बेल घलो बज गे, बेल बज गे। अब अभी बच्चा मन, ये प्रिंस निकल के जाबो मार्केट में जाना। ये तो वीडियो में बने रहो संगवारी हो। देख सकते हो, निकलत हे सब लइका मन ह। क्या कर रहा है? जूता कैसे पहना है? कैसे पहना है जूता को? चल। संगवारी हो, मैं घर आ गे हूँ, प्रिंस ले स्कूल से लान ले हूँ। अब मैं जाहूँ मार्केट, आज मार्केट हरे और वीडियो ल एडिट भी करहूँ, मतलब अभी जस्ट इन करके ही वीडियो एडिट फट से, काबर कि कल से कोई ब्लॉग नहीं गे हे मोर। तो जब फटफट करथों, मार्केट जाहूँ संगवारी हो, ऑफिस में भी बहुत काम हे, तो ऑफिस जाहूँ। तो चलो वीडियो ला मैं एंड करथों, कल मिलबो एक नया ब्लॉग में।